जो रअनर, ई पीरियड नू, ई समय नू, एकदम आलर नलख धंधा नना की फिर होरमर, फिर एन्देर ननालियर, अखड़ा नू बरालियर। खेल ओन्द्रआ की, अपन अपन खेल ओन्द्रआ की, है ना, पेल्लर जोंख़र होरमर अखड़ा नू बरालियर। और अखड़ा नू बरआ लगियर ख़ने असन अखड़ा नू एन्देर मनालिया, असन धर्मेस गही जो रई, ए चेंप मेख़ना गे जो मंत्र रई, आ रागे, आ वादक, आ खेल गे वादक, आद मने ख़रख़ा लगिया, होले आद मने एन्देर मनालिया, बदले अरगालिया, और बदले अरगालिया मतलब चेंप पोइयालिया। तो अक्कु नाम मतलब नाम धीरे धीरे नम्है एरोत होले नम्है जो पद्दा खेप्पुन ता भी अन्ने नाम जो रअदत धीरे धीरे नाम अदिन अम्बते का लगदत, मने अदिन मुंजते का लगदत। से ले इन्ना जो रई कि नम्है गने भी मतलब इन्ना इस तरह की समस्या बरआ लगी। तो इन्ना नाम जो रअदत नम्है पुरखरिन एरा, जितना भी महापुरुषरिन एरा, तो महापुरुषर जो रअनर इन्ना आर इमदा ज्ञानी रहचर। इन्ना ज्ञानी रहचर, जैसे वीर बुधु भगतसिन बआ, जतरा टाना भगतसिन बआ, माने और जितना भी महापुरुषर रअनर, अबड़ार जो रहचर एरा कितना ज्ञानी रहचर। क्या आर ज्ञानी इसलिए मंजर? आर क्या एका यूनिवर्सिटी नू पढ़चर आर? माने आर एकसते करे ज्ञान ओच्चर? तो आर एकसते ज्ञान ओच्चर, तो आर ज्ञान ओच्चर एकसते करे अखड़न ती, अखड़न ती ओच्चर। और आ अखड़ा जो रई इन्ना नाम एन्देर ननालदत, अखड़ा सुना नना लगदत। अखड़ा मतलब अखाड़ा, अखड़ा, अखड़ा नू एन्देर आ से अखना, हैं? आ ती एन्देर अखना, माने एन्देर अखना, समाज गही कत्थन अखना, है ना? अस्ते करे मतलब माने समाज गही हर कत्थन अस्ते करे अखना, आ से अखना, है ना? और खा से ख़क्खना, है? ख़क्खना, और रा से रसरना, है? अखड़ा नू काला के एन्देर ननर, माने रसरनर, है ना? तो ये जो रई कि नाम मतलब आ चीजन इन्ना नम्है जो चीज रहचा, आ चीजन नाम धीरे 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 एन्देर ननालदत, अम्बा लगदत। और अम्बा लगदत ख़ने नंग्है मइय्याँ जो ज्ञान मन्ना ची, नंग्है मइय्याँ जो ये अक्कल मन्ना ची, आ धीरे धीरे मुंजरा लगी रई। तो इदिन नंगा गे इन्ना एरा नंग्है पद्दा खेप्पुन एरा जो प्यार रहचा, है ना, पद्दा की प्रति, है ना, समाज की प्रति, ये जो एक दूसरे मइय्याँ जो प्यार रहचा, इन्ना रई, इन्ना मल्ला, इन्ना कले होले मला, माने नाला, पूरा पूरी नाला जो एका जो नाला अम्मे बोंगा लगिया, नाला पूरा भटरा केरा, मगर नेका गे मतलब रई, नेका हूँ मतलब मल्ला। एन्देर गे मतलब मल्ला, प्रेम खतम मंजा केरा। माले पावे एन्देर मनालिया पद्दर उन्दुल बेड़ा ननालियर, बिफे गे उल्ला नू उरखा लगियर, और अउला फिर नाला तला रोड सोड जो भी माने पद्दा की समस्या रई, आ समस्या माने उरखा लगियर, 2 घंटा नला लियर, तो नाला भी बंचा केरा, रोड भी बंचा केरा, आ समस्या खतम मंजा केरा। एन्ने मनालिया कि मला, मगर अक्कु मनी, अक्कु तो एकदम सरकार चिओ होले, माने असरा एन्देर मंजा, अधीन मंजर कर, सरकार चिओ होले। अरे काना बरना अपना रे, दिक्कत अपना है को, मगर भी एन्देर मनाले सरकार चिओ होले नू रअदत। तो इन्ना नम्है जो प्यार, नम्है एक दूसरे गने जो प्रेम रहचा, आद इन्ना धीरे धीरे मुंजरा लगी रई। तो इन्ना अधिक ही हन्ने नुम इन्ना नंग्है प्रार्थना सभा के द्वारा थोड़ा थोड़ा माने एक दूसरे गने प्यार प्रेम रई, मगर भी इन्ना अमदा मल्ला। जैसे इदिन नन्ना गे ठीक ठाक नन्ना रई, और जैसे अगला बार नीम इदिन नुम ई समाजन, ई खोड़हन, ई प्रार्थना सभान परदआ गे निम्है ती जो अगला बार जो निम्है सहयोग रहचा, जैसे इतरा ओन मुट्ठी तिख़िल वाला जो रहचा, जो अगला बार दिन ओन्द्रकर रहचकर, माने अच्छा खासा जो रई इसन तिख़िल बरचकी रहचा, मतलब लगभग माने नंगा सन 15 किलो भी तिख़िल बरचकी रहचा। तो बहुत बड़ा सहयोग हिको। ए समाज नू 15 किलो तिख़िल ओन सप्ताह नू जोगाड़ मंजा, बहुत बड़ा ये सहयोग है ना। तो ईद एन्दरा हिको, ईद जो सहयोग जो रई, समाजन परदअना गही सहयोग जो रई, आ थोड़ा थोड़ा दिन निम्है सहयोग ती एन्देर मनी, ओन्टे अड्डा जमा मनी होले आद माने बहुत कोहा पैसा मनी। जैसे अक्कुन जो चर्चा चलरआ लगी रई कि समाजन परदआ गे, ई समाजन मजबूत नना गे, ई समाज गही अन्नेन एकदम कंक्रीट नना गे, एन्देर नन्ना रई, तो अस्ते करे अन्नी जो अन्ने मंजा, जैसे नंग्है राजी पड़ा सरना प्रार्थना सभा गही पूरा देश नू इन्ना रन नना लगी। तो पूरा देश गही ओन्टे केंद्रीय कमेटी बंचा। केंद्रीय कमेटी जो रई, आ केंद्रीय कमेटी के अंदर नू नंग्है प्रदेश कमेटी रई, प्रदेश कमेटी के अंदर नू नंग्है जिला कमेटी रई, जिला कमेटी के अंदर नू प्रखंड कमेटी, प्रखंड के पद्दा नू पंचायत, पंचायत के पद्दा नू पद्दा। एन्ने मतलब अब जो रई इदिन सरियाना की बात मना ले। तो इया इदिन मना ले बात बरआ लगी रई कि इया जो रई कि नंगा गे पद्दान्ती, पद्दान्ती एन्देर नन्ना रई, हर पद्दान्ती और हर एड़पान्ती 1 रुपया पर डे होना रई। तो 1 रुपया पर डे चिआ गे आलर तकलीफ मनोर। 1 रुपया। ये जो 1 रुपया माने कि हिसाब नंजका रई, ये 1 रुपया भी माने गणित नू काले होले, आ गणित 1 रुपया एन्देर मनी काली, बहुत कोहा रुपया मनी। 1 रुपया इन्ना प्रत्येक पद्दा नू, नंग्है पद्दा नू लगभग 200, 400, 500 एड़पा रई। मगर इया ओन्टे छोटा आकलन नंजका रई, 50 ठो एड़पन्ता आलर नंग्है गने जुड़रो, 50 ठो एड़पन्ता आलर, 1 रुपया चिऊ आलर। तो अन्नेम पद्दा मंजा 50 ठो आलर नंग्है गने रअनर। तो पंचायत मंजा, पंचायत मान लीजिए, कै ठो पंचायत नू चार ठो पद्दा, तीन ठो पद्दा, पाँच ठो पद्दा नू ओन्टे पंचायत मनी। अइया ओचका रई तीन गो पद्दा, तीन गो पद्दा नू ओन्टे पंचायत। तो अन्नेम प्रखंड, माने प्रखंड नू एरो होले 19 गो पंचायत, 20 गो, 12 गो, 14 गो, इया 10 गो, माने 10 गो पंचायत आके ओन्टे प्रखंड। अन्नेम प्रखंड के जिला नू 24 गो, 25 गो, अइया भी 10 गो, अन्ने नू ओचका रई 10 गो प्रखंड नंग्है गने जुड़रो। अन्नेम जिला, जिलन भी 10 ठो, प्रदेश, प्रदेश नू तीन ठो, अंतल केंद्र। माने ई जो रई 1 रुपया जो पैसा रई, ई माने ओन साल नू ओन्टे एड़पन्ती ता पैसा बरआ ले, 365 रुपया बरआ ले। और 365 रुपया कट करी, 365 रुपयन कट करी, 30 रुपया माने पंचायत गे, 30 रुपया प्रखंड गे, 30 रुपया जिला गे, 30 रुपया प्रदेश गे और 30 रुपया केंद्र नू। मतलब 30, 30, 30, 30, 30 माने खटरा केरा, मतलब 150 रुपया कटरी। माने 365 रुपया नू 150 कटरी, बाकी 215 रुपया फिर पद्दा नू बचरी। ओन्टे एड़पन्ती। तो आज जो पैसा कैलकुलेट नना की असन काली केंद्र नू बरी, आज 300 यानी 30 रुपया, तो असन 30 रुपया एवंदा मनी हदर। अइया मनी काली 1 करोड़ 80 लाख। माने 1 रुपया निंगा पैसा काला की असन काला की एवंदा मंजा ओन साल नू 1 करोड़ 80 लाख रुपया। या इस तरह की माने नंजकन ती समाज नू जो ताकत बरो, समाज नू जो मजबूती बरो, जैसे नम्है गुसन इन्ना डेवलपमेंट की बात नंदर, विकास की बात नंदर, होले स्कूल मल्ला, कॉलेज मल्ला, हॉस्पिटल मल्ला, बीएड कॉलेज मल्ला, नर्सिंग कॉलेज मल्ला, माने अक्कुन बेरो थले बिल्कुल नाम खाली रअदत। मगर जिस तरह की ई सारा चीज मना एरो, 2 करोड़ रुपया मान के चले ओन साल नू बरआ लगी रई, होले असन नंग्है माने जगह जगह नू माने कॉलेज बनना शुरू मनो, स्कूल बनना शुरू मनो, हॉस्पिटल बनना शुरू मनो, माने इस तरह की नंग्है जो एरो होले नेलम ता समय नू होले नंग्है भी एन्नेम डेवलप नू विकास मनो। तो तब विकास तब ननो जब नाम चिआ गे तैयार मनो तब, है ना, तबे विकास मनो। जैसे अक्कुन मना कला कि नीम ओन मुट्ठी तीखिल नीम कट्टू नू सानन ती उठा के इसन ओन्द्रा लगदर। तो इसन ओन्द्रा लगदर तो इसन एन्देर मना लगी रई, माने ओन सप्ताह नू निंगा गे 14-15 किलो मना लगी रई, है ना? तो आद एन्देर मंजा कि इसन ता जो इन्ना प्रचार ननो भाइयो रअनर, इन्ना उल्ला माखा जो इन्ना प्रचार मना लगी रई, रोज के रोज आलर उरखा लगी रअनर। तो ये जो खर्चा मना लगी रई, आ खर्चा माने नम्है द्वारा मेंटेनेंस मनो। तो इस तरह के ही नाम जो रअदत ती इया नंजकन ती नंग्है गने इया सुविधा बरो। तो इस तरह की ना नंग्है समाज नू एकदम इदिन मजबूती ओन्दरना गे इन्ना जोर शोर से आलर नलख नलख करना और निश्चित तौर नू जब आलर सोचर, आलर अदिन कदम बढ़बचर तो आद उन्दुल ना उन्दुल एथरनाम रई। जिस तरह की नम्है प्रार्थना सभा नू मने घोख बरचा, सोच बरचा, आलर शुरू नंजर और इन्ना प्रार्थना सभा पूरा देश नू रन नंजा चिच्चा। माने नेकिम सोचर तब, अन्नेम इन्ना आद दिन भी सोचआ लक्कनर तो आद भी नेला रन ननो, नेला नंग्है भी समाज मतलब बिलचो। तो नंगा गे नाम बिलचतअना रई, नंगा गे ननोत होले निश्चित तौर नू मनो। तो बहुत बहुत धन्यवाद इसन जो निम्है जो सहयोग मन्ना लक्करी ओन मुट्ठी तीखिल वाला एन्ने निमन धर्मे चाला अयो, निमन अन्नेम शक्ति चिई नेका कि निमा गे एन्ने सोचआ गे, समाज के बारे में सोचआ गे, है ना, दिन दुगुने तो रात चरगुने निमा गे धर्मे चाला अयो एन्ने आशीर्वाद चिई नेका और एन्ने मतलब सामाजिक नलख नू निमा गे बढ़ चढ़ के जब भी जहाँ भी अन्ने निम्है जरूरत मनो अइय्या, माने शारीरिक सहयोग की भी जरूरत मनो तो अइय्या नीम हमेशा आगे रहो। इदिन एन अस्तित्व से उम्मीद नन्ते हुए, इन्ना ई प्रवचन एन मुंजा नन्दन, इदिन बाकी इन्ना मुंजा नन्दन, होरमर एम फिर ओंगन। जय।